इन्नेला ढेर बग्गे जोंख़र ख़ेस्स चेड़ा गे कानर, लेकिन हेआ गे बलनर। तो एरके इसन एकासे हेआ लगदस। इक्कुन एन एदोन एन इदा कुन एपन अट्टियस इसी। एपटन गड्डस, एपन अट्टियस, तनिक इदा कमआ लगदस एरके। हाँ, इदिन एन्देर एप बअनर ले? कुइलरी। कुइलरी। कुइलरी एप। एन गा बेगर कुइलरी ही ओन्दरदन। बेगर कुइलरी मत का। और एकासे इदा खोप्पालस अदिन एरके अक्कुन बढ़िया ती। एकदम बढ़िया ती इदा। हाँ, अक्कुन एका सोप्पियस एरादर मला। हाँ। एपटान तनी गड्डकादस एन्देरगे कि अत्ते इतरा मा मनो बाचस की। अक्कुन एरके एकासे हेओस अदिन। बढ़िया ती खोप्पा लगदस। एन्देरगे कि अक्कुन ता जोंख़र तनी कि चेड़ना गुट्ठिन उतना ध्यान मा चिअनर बा। और उर्मिन ती बग्गे अक्कु मशीन तिम काम मना लगी, अदिगे ई सब चीज तनी कि पुराना तरीका हिके, लेकिन पच्चा तरीका ती हूँ उर्मी बारी काम गा मल मनी, लेकिन जे भी काम मनी, आद पुना तरीका बरते बरई और पच्चा तरीका अमरते अमरी बा। अन्नु हुई पच्चा तरीका आद उर्मी अड्डा मल अमरी, एकसन एकसन आद काम ननी बा, एकसन कि पुना तरीका ती काम मा मनी, असन पच्चा तरीका ती किम काम मनी। तो एरादर एकासे खोप्पादस अदिन। ईरकर एकासे एकासे खोप्पादस अदिन। ओंघोन इतरा इदा तीना तरा खोप्पियस ने। तीना तरा। तस डेब्बा तरा। तस और होन तीना तरा। अक्कुन एका तरा खोप्पोस अदिन एरके। अजम बग्गे बग्गे हेअदय। हाँ। हाँ, और होन डेब्बा तरा इदा खोप्पियस ने। इराम है तो शुरू नू। इराम। हाँ। उराम है अन्ती। राकेश अक्कुन निमन एदोन हरो, एकासे हेअनर दिन देने। तो अक्कुन इतरा ती उठा बाचस इदा, एपनान। इसन ओन्द्रस मड़ा बाचस। ते एकासे इदिन होच्चस केरस इतरा ओक्का तरा। एरके अक्कुन। हाँ। कुलियारी नू, कुलियारी इसन इदा ओन्टे। हाँ, इन्नु इदा हेंचस। हाँ, हुन्नु तुरदाचस की। अक्कुन इदिन नतगादस इदा, भिड़दादस अक्कुन। अक्कुन ई पक्खे हूँ रई ओन्टे। हाँ। अच्छा, ई पक्खे हूँ ओन्टे रई कुलियारी। अच्छा, इसन, अच्छा, ईद मइय्याँ रई बा? अच्छा, इसन इदा ओन्टे मइय्याँ। बिन्नोर इदा। अच्छा, इदा। हेना वाला। ईरकर बढ़िया ती। अच्छा, इसन इदा तुरदाचस इदा। इदा। हाँ, इसन तुरदाचस। हाँ। बंचा। बंचा? हाँ, एद बंचा केरा। कुलियार ती हेआ गे दिक्कत मा लग्गी रा। बंचा। हाँ, बंचा केरा ना फटाक से। ईरकर मला। और ओन्टे चिरखी एन्नेम हेओस। आ चिरखिन हेओस होले। नपई। हाँ, अक्कुन नपालस अक्कुन। हाँ, एन्दा गे अच्छा, एपटा एन्दा दिघा रई अदिन तनिक नपचास के अक्कुन मुन्धारे असन किम गड्डस बा। और गड्डस के अक्कुन दूसरा कुन चिरखी कमओस बा। और एन्नेम कमओस कि इदिन भार ओन्टे कमओचोस। बंचा इदा। अक्कुन इदी ही मझी नुम खोप्पोस इदिन। एरका अक्कुन एकासे खोप्पोस अदिन ने। खोप्पोस तस ओन्टन गा हेंचस अदिन ईरकर किम। आ लेखेम अक्कुन दुबारा और ओन्टन खोप्पोस की हेओस। एरा नीम एका बारी चेड़नर मला ख़ने ऊरिन अपना तरा भितरे नन्नर। इतरा ता हूँ अन्नेम रई अपना तरा भितरे, इतरा ता हूँ अपना तरा भितरे। और जो मइय्याँ चोओ मला आखिरी नू अदिन आद अपना तरा ती बहरी तरा मनो। एन्ने एन्देरगे कि ख़न्नन मा झबड़ो। और किय्या ती चेड़ते कालोर होले, किय्या ता तनिक चेड़ना काना मनी मला होले ख़ेख़ेल नू का एसान किम ये झड़पो गुट्ठी नू का, पोटुस गुट्ठी नू का, हनी ई चकोड़ा गुट्ठी नू मा घिर्रारो बार की, मा नतगरो बार की, एन्ने हनी अपना तरा नन्नर इदिन। और किय्या तरतन अपना तरा, और मइय्याँ तरतन अपना ती बहरी तरा नन्नर। एरका अक्कुन एकासे हेअदस अदिन। तो निमन एन एदअदन कि एकासे चिरखी हेअनर अदिन। ईद मंजा केरा अखरी। तो अखरी बैल नन अपन ती दोसरा पक्खे हनी मुहुरतअनर। ईरका रआ। एकासे मुहुरताचस अदिन। अक्कुन कुलियर दी इतरा ती नतगियस आ पक्खे। हाँ, इसन दंत कुलियर हिरकिर ईरका रआ इदा। हाँ, एन्ने लेखा भिड़ताचस। और आ पक्खे ती कुलियरिन फंसाबाचस बा बढ़िया ती। आ देखो, ओखन इतरा ती नतगियस की, इतरा ता कुलियरिन अक्कुन फंसाबओस। ईरका रआ के। हाँ, एपटान गुछाबाचस अक्कुन। हाँ, बढ़िया ती इदा भिड़ता चिच्चस बा। लगा ती। हाँ, एन्ने हेअनर इदा। ईरका रआ। बस, बंचा केरा? बंचा। हाँ, बंचा केरा। अक्कु एपटान कुड़ुआ चाले। अक्कुन एरके। अक्कुन एपटान एकासे कुड़ुआस अदे। नपचस अक्कुन। ईरकर मला। बंचा। बंचा केरा? हाँ। बस। बस, बंचा केरा। बंचा केरा? एक नंबर ही। अक्कु इदिन चेड़ना और खाली अड़सताना, इदिम नलख हिके। ईरकर मला एकासे कुड़चस अदिन।